ઘોટકી ખોરાક ખાતે મે કરપ્શન રિફરન્સ કેસે બુધની થી કરપ્શન રિફરન્સ કેસે બુધની આતસાબ અદાલત જે જજ ફરીદ અનવર કાઝી કઈ જે આતસાબ અદાલત ખોરાક ખાતે જે અગણે ડિપ્ટી ડાયરેક્ટર સહિત નવ જનતે ફરદ જરમ લાગુ કર ચડ્યો જવાબદારન પર ડોબજન ખાનકાર કેવો अदालत पारां शादनि खे नोटिस जारी कयो विया नेब सखर जवाबदारनि ते ॿारहं करोड़ छियासी लख पंजहतरि हज़ार ॿ सौ चालीह रुपिया करप्शन जो रेफरेंस दाख़िल कयो जवाबदार में सखर जो अॻूणो डिप्टी डायरेक्टरिसरमान महर समेत घोटकी ज़िले सां तालुक़ रखंदड़ फ्लोर मिल मालिक अशोक कुमार ज्ञान चंदाणी विष्णुमल ऐं ॿियनि ते फ़र्दु जुर्म लागू कयो अदालत ॿुधणी एकवीह मई ताईं मुलतवी करे छॾी